शायरी आहे. पंजाबी कुड़ी आहा. तेरा बोल. पंजाबी मुंडा. गणतंत्र दिवसा मुबारका. स्वदेश प्रजासत्ताक देशाची परबीश. అందరికీ నమస్కారం. శుభోదయం. నా పేరు ఆయత్ అకీర్ షేక్. నా పేరు అజ్జల వసీం షేక్. గణతంత్ర దినోత్సవ శుభాకాంక్షలు. ధన్యవాదాలు. सलाम सुजो सलाम. मुंजनालो मरियम एजाज पिंजारी आहा. मुंजनालो फैजान शेख आहा. आसान बनी की तोहन की इस दिन की मुबारक. हाजी तानाजी मेहरबानी. नमस्कार. सुप्रभात. आम्हा नाम शबनम शेख. आम्ही कोलकातावासी. हमार नाम आजिम शेख जीवन. आम्ही कोलकातावासी. आम्हा तरस के सबाई के प्रजातंत्र दिन के शुभेच्छा. भालोबासा. धन्यवाद. નમસ્તે. શુભ સવાર. મારું નામ ઉમેરા ઇમરાન શેખ. હું ગુજરાતની છોકરી છું. મારું નામ અબુબકર આરિફ દેશમુખ. હું ગુજરાતના છોકરા છું. બધાને પ્રજાસત્તાક દિવસની શુભકામનાઓ. આભાર.